कहाँ गे बे सांप बे? कति गे रे? काय खोजत हस रे? बहुत जहरीला सांप खोजत हन। कति हे सांप, कति हे, कति हे? मैं पिरपिटिया से लेकर डोमी तक सब मारे हंव, मैं बहुत मारे हंव। कति गे सांप, कति जहरीला सांप, मैं मारे हंव। कति हे सांप, कति गइस हे? एती बर गइस हे। कइसे कोदू आदमी यार, एती जाय ल कहिथन त एती जाथे। रे टुरा हो, सांप मिल गे, सांप। कोन सा सांप हे रे? इच्छाधारी लगत हे, टोंटा ल धरे हवं, जल्दी आवा, जल्दी। अबे एती कोन सा सांप हे बे? चल तो। अरे जल्दी आवा, टोंटा ल दबा के रखे हंव, हड़बड़ात हे, जल्दी आवा। अबे इच्छाधारी रिहिस का बे सांप ह? अबे जिंदा टुरा ल मार डारे बे तैं ह। जिंदा टुरा मार के? ले बता भला, कतना शांति हे देश म। 1945 म रहिस अइसना शांति, मतलब गाड़ी घोड़ा बइला गाड़ी कुछ दिखबे नइ करत यार, एकदम सुनसान हे। 1945 म तको नइ रहिस भाई अइसना यार। ट्रैफिक हइचे नइ हे भाई, एक ठा ट्रैफिक नइ हे यार। बे हट ना बे, भैरा हस का बे, भैरे छेगा हे। अपन नाम बता बे। उ ई आ, उ ई आ। अबे अपन नाम बता, अपन नाम। उ ई आ, उ ई आ। अबे अपन नाम बता, अपन नाम। उइया, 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 उइया। ले बता, ए टुरा अपन नामो ल नइ जानत हे। No, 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 no. अबे कोन हस तैं? कहाँ ले आए? जल्दी नाम बता, चल निकल बे हमर रास्ता ले, भाग बे। मोला तुम्हर माल चाहिए। I want your माल। I want your माल। अरे काका, तैं कोनो भाषा म बोल ले एला। एला सुनाई नइ दे भैरा ला। जइसे भैंस के आगे बीन बजाना होथे, ओइसने कुकुर के आगे बीन बजाना हे। नइ समझे हा। मतलब ए कुकुर? नहीं। मतलब ए भैरा ला कोन समझाही? एला कोंदा समझाही ना। कोंदा भाई, ए कोंदा। अरे बल्लू दबा दबा। तोरी संग। अगर तुमन ला अपन माल चाहिए, त कल मटखनवा खान म आ जाहा। अरे काका, वो मटखनवा खान नइ होय, मटखनवा के तालाब होथे। मटखनवा के खान अउ मटखनवा के तालाब एके होथे। साले हमर कतरी मसाला ले गे रे। कुकरी कइसे खाबो? कल आधे सुबह खा रहे मैं कुकरी पे। बिहन्ना ले आबो, बिहन्ना। ए, मैं कुकरी कइसे खाबो? क्या करा था? अबे अरे 5 पैसा, एखर से हमन पैसा कमा सकथन। अपन दोस्त मन ला एखर रिफर देबे त 250 रुपया कमा सकथन। घर में जाके डाउनलोड करबे। हाँ, डिस्क्रिप्शन में लिंक हवय, लिंक ला जाके दबावा अउ 250 रुपया कमावा। हाँ। तो संगवारी हो, 5 पैसा डाउनलोड करा, अपन दोस्त मन ला रिफर करा अउ 250 रुपया कमावा। ए कइसन मटखनवा के खान हे बे? ए मटखनवा के खान नोहे बे, मटखनवा के तालाब ए। अबे मोला का पता, हमर नदिया म डोंगा काबर नइ चलय? अरे भैरा गतर के। मोला का पता, हमर नदिया म कइसे टाइल्स लगा दे हे। जेन टूरा देख के मोला प्रपोज मारी, ओकरे जेन पढ़ो शुरू। अबे अंधरा, का गारी बक के किसे हरे? टूरी फेर मैं बतात हँव, अतका मारहूँ टूरी बता, जब पूछ के आ तो जा तो। बेटा, मन में लड्डू फूटा। मैं पूछ के आत हँव। बेटा, मन में लड्डू फूटा। जा पूछ के आ रे, वो टूरी अभी मोला देखे नइ हे, गारी मोर नइ सुने, मोर गारी सुनही त अपन गारी भुला जाही टूरी, जा पूछ के आ रे। लिखित में मैं नइ लेवँव, मुँह से बोल। अ, आ, ए, ओ। गारी देथस बेर्रा मोला। तैं बोल के गे रहेच ना ओ मेरा, मोला तोर संग मया हो गे हे। एक पहिली बार में ही मया हो गे, देख के मया हो गे हे। मया हो गे हे, मया हो गे हे, मया हो गे हे। ये टूरा दम दिखत हे, मोला प्रपोज करही। का गारी बक के गे रहे तैं हो? एक गारी बके बंद कर दे ना, नहीं तो अइसन अइसन गारी सुनाहूँ तोला, तोर हौलवा टाइट हो जही। कुतिया नकछेद भी नहीं तो। बोलहूँ तब हम नइ सुनाई दे रे बेर्रा तोला। मोला का पता रामलीला कब हे? सुन चल अब निकल ए मेर ले, बात झन करबे मोर तीर आज के बाद, ठीक हे? ए बारी मिल गे लगत हे। Yes, yes, yes. मया हे तोर संग, मया हे, मया हे, मया हे। बे साले! साले मोर संगी ल मारथस, अउ कल के मोर खतरी मसाला लेगे, साले हमर कुकरी कल के खाए नइ धोवाए माड़े हे साले। चल दे बे मोर खतरी मसाला ला साले। अबे का बोलत हे? जब तोला खतरी मसाला देना रहिसे, त मटखनवा खान में काबर बुला रहे बे हमन ला? मोला तुम तीनों से चोरी करवाना है। पिछले 3 साल से तुम्हर पर नजर रखत हँव मैं हा। हैं? मोला पूरा यकीन है कि ये चोरी तुमन कर सकत हा। अउ ये चोरी के बदले तुमन जेन मांगहा तेन दुहूँ। ठीक हे, तोर चोरी ला हम कर देबो, लेकिन बदला म हमका ये तीन चीज चाही। मोला तुहर तीनों शर्त मंजूर हे, तुमन मोर प्लान सुना। साले अंधरा, दिन भर थोड़ी जोग सकबे बे। साले। अबे कोन रहिस बे? हमन ला माचिस देके काबर गिस हे ओ हा? घर म जाके बताबे। नंबर तो ले लेते बे ओकर। अरे यार, नंबर ले ल भुला गे हन ओखर। अउ नंबर देना भी तो हवय ओला। अरे भैरा, जा नंबर लेके आबे ओखर। मोला का पता समोसा 7 रुपया काबर होगे? अरे निपोरवा होवा, मोही ल जाय ल पड़ही। अरे यार, वो टूरा मिलिस नहीं हे, अंधियार ज्यादा होगे रहिस हवय। कल सुबह मांगबो नंबर ओखर। कहाँ जाबे? हाँ। नंबर मांगे? हाँ, हाँ। ले लो। कोन कहाँ जाथे एतका कन रात कन? कल सुबह चल दिही ना। मोला का पता बे, खाए के बाद पानी प्यास काबर लगथे। अरे यार। अ, आ, ए, ए। का? अ, आ, अ, आ, ए, ए। अबे का कहत हस? समझ नहीं आथे। अच्छा, नंबर देथस? ए नंबर लो। उ, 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 उ। अबे 2 से का नंबर शुरू होथे? फिर से बोल। उ, उ, उ। फिर 2 से नंबर? ते नहीं बोल सकत बे, जा दूसर कोला भेजबे। आ, ए, ओ। अबे भैरा, आज ईद हे का? चांद पूरा गोल हे। वो खटिया बने हे, वो जगह ध्रुव तारा चमकत हे। का होगे बे तोला? नंबर नहीं देख सके ओला? ए दे देख, मैं देख के आत हंव बे साले, देख बे, आत हंव देख रे। कल बिहान कन जाहन गा, रात कन का। नंबर ले ले मोर बे। बता। 9646668676। तोर नंबर दे दे। 6266565247। अबे बोल ना बे। अबे, अउ कइसे बताओं? ले अच्छा सुन, 6266565247। अरे भाई, बताबे कब? 6266565247। अरे भैया, टाइम होथे यार, तो जल्दी बता ना भाई। 6266565247। अरे भैया, बताबे कब यार, टाइम निकलथे यार, अतका जल्दी यार। 6266565247, 6266565247, 6266565247। अबे यार, जब नंबर बताना नहीं रही, तब बुलाय काबर हस यार, फोकट टाइम पास करा दे। हेलो, रायपुर से? वहाँ कहाँ पहुँच गे? सुनात हे? ले चल, ठीक हे, रख। तो कम से कम 10 बार नंबर मांगे हंव ओकर तीर, एक घांव जवाब नहीं दिस साले ह। हाँ। अब हमला का करना हे बे? ओकर तीर ओकर काम करना हे, अपन तीन शर्त मनवाना हे, होगे हमर काम तो। चला तो फिर। इतना सुबह काहे चोरी करत हन भाई? कल रात में चोरी कर लेबो ना। सुन ना बे अंधरा भाई, अगर तोला पुलिस दिखी त कोंदा बताबे, कोंदा चिल्लाही मोला, सुन तो मैं लुहुच्चे। मस्त प्लान हे भैरा भाई, मस्त प्लान हे। मोला का पता पेट्रोल सस्ता काबर हे? अरे यार भैरा, तैं ह चल ठीक हे, मैं चोरा के आत हंव। हाँ। चीर के निगाह हे, देख तो लूहूँ। अबे बीड़ी तो तैं दुकानों में खरीद लेते, पर चोरी काहे करवाए हस हमर तीरा? बस यही तो, यही तो, यही तो समझना हे अंधरा भाई। ओए, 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 पूरा बात बता के जा। ये बात ला तो मैं पार्ट 2 में बताहूँ। ओ नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हमन ला कमेंट बॉक्स में जरूर बतावा। वीडियो यदि पसंद आइस होही तेला अपन दोस्त मन के साथ शेयर करा, और यदि हमर चैनल में नया हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर देव। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं एक ऐप के बारे में बतात हूँ, जेकर जरिए आप मन स्टॉक मार्केट में शेयर कर सकता, इन्वेस्ट कर सकता, बहुत सारा पैसा कमा सकता। तो संगवारी हो, ऐप के नाम है 5 पैसा ऐप, जेकर से आप मन शेयर मार्केट में इन्वेस्ट कर सकता और पैसा कमा सकता। संगवारी हो, ऐप के जरिए आप मन अपन दोस्त मन ला रिफर करके भी पैसा कमा सकता। संगवारी हो, पर्सनली मैं खुद ये ऐप के जरिए अपन दोस्त मन ला रिफर करे हूँ, अच्छा खासा पैसा कमाए हूँ। तो संगवारी हो, नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक दिए गए हे, जहाँ से आप मन ऐप ला डाउनलोड कर सकता। तो संगवारी हो, ऐप ला डाउनलोड करो, अपन दोस्त मन ला रिफर करो और बहुत सारा पैसा कमाओ। तो संगवारी हो, आज के वीडियो इतने हे, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।